गाँव बलौद के भुइयां म, सौंहत तैं हा बिराजे माँ, अद्भुत चमकत रूप हे दाई, मुकुट माथ मा साजे। जय होवे तोर शीतला भवानी, जय होवे शीतला भवानी, तोर कहानी हो मैया, जय हो शीतला भवानी, जय हो शीतला। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। मैं रानू निषाद, फिर आध्यात्मिक अउ धार्मिक चर्चा के खातिर मैं आप ला सुंदर बालोद जिला में, बालोद गांव में, बालोद जिला के बालोद गांव में, शिकारी पारा हे एक ठन, जिहाँ के मैं प्रवासी हूँ, जिहाँ के मैं, मोर निवास स्थान हे, मोर जन्म स्थान हे। वहाँ शिकारी पारा में बस स्टैंड के ऊपर में एक ठन मंदिर हे शीतला माता के। अउ आसपास के जतका लोग हे, आसपास के गांव के, ते मन सब वो मंदिर म आथे। अउ वो शीतला माता मंदिर अतका सिद्ध हे, अतका सिद्ध हे कि जेन मनोकामना से वहाँ जाथे, ओकर मनोकामना पूर्ण हो जाथे। वैसे माता के तो एक एक स्वरूप हा सिद्ध हे, अउ हर माता अपन लइका ल दुखी नहीं करे। लेकिन शीतला मंदिर, बालोद के शीतला मंदिर, शीतला माता बड़ा सुंदर रूप मनोहर हे ओकर। अउ वहाँ पे साईं बाबा के मंदिर हे, भोलेनाथ के मंदिर हे, शनि देव के मंदिर हे, शंकर भगवान के, माता सरस्वती के, माता संतोषी के, ऐसे मंदिर हे पूरा, बहुत अकन माता हे, लेकिन शीतला माता विशेष हे। अउ वो शीतला माता के छोटे से कहानी हे संगवारी हे, जेन मैं ओला बताना चाहत हूँ। ओकर नाम ला लेते ही देखो, रुआ हा मोर बाल हा, जे शरीर के बाल हे, वो उड़ जथे। ऐसे पतित पावनी, अतका मनोहारी, अउ अतका मया वाली माँ, दुलौरी माँ, मया वाली, मया करने वाली माता, महतारी शीतला मैया हे। अउ वो शीतला मैया के कहानी हे, तेल मैं आपके बीच में रखे के कोशिश करत हूँ। बहुत पहली की बात हरे, लगभग अभी 50-60 साल पहली के बात। अब मैं तो नहीं जानत रहेंव ओला, चूँकि मोर पिताजी ह सेवक रहिस हवे, त वो सेवा करे। मोर दादाजी भी वहाँ के सेवक रहिस हे, ओकर बाद मोर पिताजी रहिस, ओकर बाद मोर बड़े दीदी रहिस, बड़े दीदी के बाद में अब मोर पारी आए हे, त मैं भी मंदिर में अब सेवा वेवा करे बर नवरात्रि, दोनों चैत अउ कुंवार नवरात्रि में वहाँ जाना होथे। त कहानी बताए रहिस मोर पिताजी ह कि वही 50 साल पहली के बात हे, मंदिर रहिस हे, मंदिर अइसने, मतलब, अब बहुत अच्छे से मंदिर नहीं बने रहिस हे, वहाँ लोग बाग मन ह हल्का फुल्का चलती फिरती चले जात रहिस हे। वहाँ एक सिंधी कोई महिला रहिस हे, जे ह अपन, ओकर एकलौता बच्चा रहिस हे, अउ ओकर, वो अंधा रहिस, जन्मांध रहिस हे, अंधरा रहिस हे, देख नहीं सकत रहिस हे। अब वो जो महिला रहिस हे, सिंधीन महिला, ओकर मन में बहुत ही माता के प्रति श्रद्धा रहिस हे। कोई जाए या मत जाए, वो रोज जातिस उहाँ अपन दुख ला, पीरा ला, है ना, माँ ह रहिस हे ओकर सामने, ओकर बच्चा अंधा हे, अउ वो छोटे भी नहीं रहिस हे, बड़े हो गे रहिस बच्चा, 7-8 साल के हो गे रहिस हे, बड़ा करलई कस उहाँ जाके रात दिन रोवत रहय, रात दिन रोवत रहय। अब उहाँ गिस, प्रार्थना करिस, अउ वो समय माता एकदम सिर्फ एक पत्थर शिला रूप में रहिस हवे, कोई ओकर ऐसे आकृति नहीं बने रहिस हे, जैसे हमन सांचथन, ढालथन, ऐसे नहीं रहिस हे, पत्थर बस रहिस हे। तब वो बहुत रोइस, बहुत रोइस, बहुत रोइस, अउ बोलिस, "हे माता रानी, ते अगर मोर लइका ला के आँख अगर ते ह वापिस कर, मोर लइका के आँख ते ह देबे, ते मैं तोला चांदी के आँखी चढ़ाहूँ।" बस इतना बोलिस, गिस घर में। सुबह कन उठ के देखथे, ओकर लइका जे जन्म से अंधा रहिस, ते देखे लग गे। अउ देखे लगिस त पहली बार देखिस, पहली बार कलर के अनुभव करिस, पहली बार अपन माँ ल देखिस, पहली बार ओकर घर परिवार ला देखिस, बड़ा खुश। अब वो सिंधी महिला ह फिर अइस रोते अइस अपन घर से लेके मंदिर तक पूरा फूल बिछवाइस। अब वहाँ से रोते अपन लइका लेके आइस, अब चांदी चढ़ाइस। तब ऐसे नहीं है संगवारी कि माता लो चांदी के लोभ रहिस हे, माता लो चांदी के, ओला ऐसे रहिस कि मोला चांदी चढ़ाए ना, ऐसे बिल्कुल नहीं रहिस हे। वो भी माँ हरे अउ ये भी माँ हरे। माँ ला माँ के करलई देखे नहीं गिस, तेकर वजह से माँ अनुकंपा करिस माता शीतला दाई ह। अउ माता शीतला दाई ओकर ऊपर अनुकंपा करिस, ओकर लइका के आँखी सुंदर देखे लग गे ओहा। अउ आज भी आप ये बात ला सही मानो संगवारी हो, आपके कभी बालोद जिला आना होही त शीतला मंदिर हे, गंगा सागर पार में शीतला माता के मंदिर हे, वहाँ आना एक बार, अउ आके ओकर सिर्फ दर्शन करना, दर्शन करना, अउ जो भी भाव हे ओला देखना, जो भी भाव हे ओला ओकर सामने में रखना, अउ खुद ही अनुभव करू आप। त ऐसे माता शीतला के ऐसे कहानी हे। अउ माता शीतला दयालु हे, वरदानी हे, चमत्कारी हे, तेकर सेती हर गांव में ओकर बसेरा हे, हर गांव में ओकर पूजन किए जाथे। 21 बहिनी होथे, तेमे सबले बड़े हे ठाकुर देवा, ओकर रात दिन फेरा लगात रथे। ठाकुर देवता, सत बहिनी, 21 बहिनी, ये सब झन मन मिल के गांव के रक्षा करथे संगवारी हो। सियार में ओकर डेरा रहे रथे, अउ ओकर रहते तक ले गांव के बाल बांका नहीं होय। अगर गांव बिगड़त रथे अउ महामारी, रोग राई ये सब झपाए लग जाथे, तब पहुंचानी के नाम से आषाढ़ महीना में त्योहार घलो मनाथे। त जय जोहार संगवारी हो, मोला आशा है आप ला ये कथा अच्छा लगिस होही। अउ अगर आप ला मोर बोली भाखा ठीक लगत होही, त आप बिल्कुल कमेंट के माध्यम से मोला बताओ। मैं ऐसे ऐसे छोटे छोटे कहानी आपके बीच में लावत रहूँ। जय।